चाहे बिगाड़े चाहे संवारे, आयत बाबल तुझे बनारे, चाहे बिगाड़े चाहे संवारे, सुख दुनिया का बख्शे समूरा, सुख दुनिया का बख्शे कारज में क्या करे तो पूरा, सतगुर तो सावरा, तो पाई माँ सब कुछ पातवा, ओ दिल्ली माँ तो सुन सारिया, सतगुर तो सावरा, के पाए माँ सब कुछ पातवा, ओ मंदिरो माँ तो साल गायो, राधा मनाया पीरा मनाया, माया बाबल की कारी माया, राधा मनाया पीरा माया बाबल की कारी माया, लालन के लाए माया, लालन के लाए माया, तेरी माया, सतगुर तो सावरा, तो के पाए माँ सब कुछ पातवा, ओ सतगुर यो सावरा, तोके पाए माँ सब कुछ पातवा, हो मंदिरो माँ तो साल गायो, ओ दिल्ली माँ तो साल गाइया, सतगुर यो सावरा, तोके पाए माँ सब कुछ पातवा, ओ मंदिरो बोल गोदरी वाले घनश्याम की, बोल बाबा हरदास राम साहेब की जय। कलयुग में जेको सभिनी खां ख़राब में ख़राब शब्द आहे, केर ॿुधाईंदो केर आहे, कहिड़ो शब्द आहे? पाप त आहे, ॿियो ख़राब में ख़राब शब्द कलयुग में कहिड़ो आहे? कंहिंखे गांव न पहुचाइजे त कहिड़ो शब्द आहे जंहिंसां गांव पहुचंदो आहे? कहिड़ो शब्द आहे जंहिंसां मन दुखंदो आहे? कहिड़ो कड़ो अखर आहे? सभिनी खां कूड़ में कीअं ॻाल्हाईंदा आहियूं? जॾहिं मां खपंदी आहे तॾहिं कूड़ ॻाल्हाईंदा आहिनि। त कलयुग में जेको ख़राब में ख़राब शब्द आहे उहो आहे मां। कंदो कोई ॿियो आहे, नालो पंहिंजो कंदा आहियूं। कंदा बाबा आहिनि, सभु कुझु नालो पंहिंजो कंदा आहियूं। चए थो अगरि ॿार खे वॾो कंदा आहियूं, चवंदा आहियूं मां वॾो कयो ॿार खे, पर जंहिं माता जो ॿार थधो पैदा थींदो आहे पोइ उहो छो नथी वॾो करे? त सभु कुझु कंहिंजे हथ में आहे, गुरूअ जे हथ में आहे, भगवान जे हथ में आहे, पंहिंजे हथ में कुझु बि कान्हे। अगरि पंहिंजे हथ में हुजे, अगरि माता चए थी मां ॿार खे वॾो कयो, त जेको थधो ॿार ॼमंदो आहे उनखे वॾो करे। त जेका प्राण आहिनि उहे बि असांखे परमात्मा ॾिना आहिनि। त जेको कमु कंदा आहियूं उनजो क्रेडिट पाण कीअं था खणूं? सम्झो बाबा या सम्झो सुभाणे कोई माण्हू हुजे ई न त उहो कुझु करे सघंदो न। त प्राण कंहिंजा ॾिनल आहिनि? परमात्मा जा ॾिनल आहिनि। त कमु बि केरु वेठो करे? परमात्मा वेठो थो करे।
चवंदा आहिनि भई तव्हांखे केरु हिकु अंगूठी गिफ्ट ॾींदो त सॼी ज़िंदगी वेही चवंदा आहियो भई मूंखे अंगूठी कंहिं ॾिनी, हिन फलाणे फलाणे मूंखे अंगूठी ॾिनी। पर जंहिं परमात्मा असांखे आंगुर ॾिनी आहे हुनजे लाइ कॾहिं चवंदा आहियूं भई असांखे आंगुर मिली आहे, असांखे परमात्मा आंगुर ॾिनी आहे, चवंदा आहियूं? त चए थो असांखे ईअं लॻंदो आहे भई सभु असां वेठा था करूं, त सभिनी खां जेको शब्द असांखे पंहिंजी ज़िंदगी मां कढणो आहे उहो कहिड़ो शब्द आहे? मां जो शब्द आहे। तीअं हिकु गुरुअ जो शिष्य हुयो, सभई ध्यान सां ॿुधो, हुनजो नालो हुयो सज्जा। हाणे ये कथा गुरु ग्रंथ साहिब में लिखियल अथव। अरे आंटी तव्हां मुंहिंजी मां वठी आया गुरुअ वटि, गुरु गोबिंद सिंह वटि, ऐं उते 2-3 ॾींहं सेवा कयईं त गुरु चवनि था थोरा ॾींहं अञा तूं हिते रही पओ, भई जीअं उनजा कर्म कटिजनि। गुरुअ खे कोई ज़रूरत कान्हे शिष्यनि जी, हिकु वेंदो आहे ॿिया अची वेंदा आहिनि। तव्हां ॾिसो केॾा मंदिर आहिनि, 400 सालनि खां मंदिर हलनि वेठा, हिकु शेवादारी वेंदो आहे 10 पैदा थींदा आहिनि। त गुरु हुन सजा खे चएसि थो तूं हिते रही पओ गुरुद्वारे में। सजा ॾिसो छा थो जवाब ॾे। सजा चएसि थो बाबा मां न वेंदुसि घर, मुंहिंजा ॿार रोटी कीअं खाईंदा, मुंहिंजी घरवारी कीअं, सभई कीअं हलंदा, मां कमाईंदो आहियां ऐं मां उन्हनि खे पालींदो आहियां। त गुरु चएसि थो कम से कम महीनो रही पओ। चईसि न बाबा मां नथो रही सघां। चईसि ठीकु आहे महीनो न 15 ॾींहं रही पओ। चईसि न मां नथो रही सघां। हफ़्तो रही पओ, न 8 ॾींहं, न 4 ॾींहं। चईसि न मां नथो रही सघां। छो नथो रही सघे? पुछां त घर वो वेठो हलाए और गुरु वेठो हलाए? गुरु वेठो हलाए, पर हिनखे छा आहे भई मां वेठो थो हलायां। गुरुअ खे मना की। गुरु चईसि हिकु कमु कर, रस्ते ते वेंदे त हिकु राजा अथई, उनखे मुंहिंजो इहो लेटर ॾींदो वञ, बदूशा आहे, उनखे मुंहिंजो इहो खत ॾींदो वञ। चईसि ठीकु आहे, इहो त सवलो कमु आहे। खत वरितई गुरुअ खां, वियो बदूशा वटि, हुनखे वञी उहो खत ॾिनई। उन खत में लिखियल हुयो कि हिन सज्जा खे 60 ॾींहं बंदी बनाए रखी छॾोसि। बोल गोदरी वारे घनश्याम की। त असां ईअं सिधा न थींदासीं त गुरु वटि तरीक़ा आहिनि असांखे सिधा करण जा। चईसि घणा ॾींहं रहाए छॾोसि? 60 ॾींहं रहाए छॾोसि। हाणे 60 ॾींहं बंदी थी पियो। हिते गुरुद्वारे में हुजे हा त घुमिया फिरिया, सेवा करिया, सभिनी सां ॻाल्हाया, पर हाणे त कैदी वांगुरु रहियो पियो हुयो 60 ॾींहं। 60 ॾींहं हुनजा अलाए कीअं निकिता। सॼी देरि हुनखे चिंता पंहिंजे परिवार जी, ॿारनि जी। 60 ॾींहंनि खां पोइ गुरुअ खां आज्ञा वठी, बदूशा खां आज्ञा वठी वियो हुते पंहिंजे घर। छा वञी ॾिसे त हुते झोपड़ी जे बदिरां महल ठहियो पियो आहे। बोल गोदरी वारे घनश्याम की। अंदर वञे त हुते ताम पिया आहिनि, ॿार वेठा एंजॉय करनि, ॿारनि खे सुठा कपिड़ा, मिठाइयूं, फल सभु हुते पियो आहे। वाइड़ो थी वियो, पुछई हुन पंहिंजी ज़ाल खां, ॿारनि खां, भई हे सभु कीअं थियो? त चईसि कोई अमीर आहे पंहिंजे गांव में, गुरु गोबिंद सिंह उन्हनि जे दरबार में उन्हनि जे सपने में आया हुया ऐं उन अमीर खे अची चयऊं भई अॼु खां हिन परिवार जी जवाबदारी तुंहिंजी अथई। बोल बाबा हरदास राम साहिब की जय। त असांखे छा करणु खपे? मां छॾे करे गुरुअ वटि लॻणु खपे। जेको असां नथा परिवार लाइ करे सघूं उहो केरु कंदो? गुरु कंदो। त असां हिकु कदम गुरुअ जे तरफ़ वधायूं, गुरु 10 कदम असांजे तरफ़ वधाईंदो। ॾिसो मंदिर में बि जेके जेके ईंदा आहिनि, सेवा अची कंदा आहिनि दिलि सां, उन्हनि जा कम ॾिसो पाण ई वेठा था थियनि। हाणे विष्णी आंटी हिकु मंगल बि न घुसाईंदी आहे ऐं सभिनी सत्संगनि ते बि ईंदी आहे। हुनजे पोटनि ॾोटनि जूं मंगणियूं शादियूं पाण ई वेठी थियूं थियनि। शूला भाभी आहे, उहा बि ईंदी आहे हर मंगल ते। उन्हनि जे बि ॾोटे जी हाणे मंगणी थी, माण्हू अञा ॻोल्हनि वेठा छोकिरा छोकिरियूं। बाबा हुननि जा कम पाण ई वेठा था करनि। शारदा आंटी ईंदी आहे, उन्हनि खे त सपने में अची बाबा चई विया भई असां हाणे मनीष खे मंगायूं था। त असांजो ध्यानु अगरि उन्हनि वटि हूंदो त उन्हनि जो सॼो ध्यानु असां वटि आहे, पर विश्वास रखणो आहे।
बोल बाबा हरदास राम साहेब की। तो सभी मिली करे चवारायो, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, तुम्ही हो मेरा सहारा, तुम्ही हो मेरा सहारा, तेरा आधार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है। रोज मैं सुख दुख अपना बाबा जी तुम्हें सुनाऊं, रोज मैं सुख दुख अपना बाबा जी तुम्हें सुनाऊं, मैं अपने मन की बातें सतगुरु तुम्हें सुनाऊं, मैं अपने मन की बातें सतगुरु तुम्हें सुनाऊं, मुझे तो लाज ना आवे, मुझे तो लाज ना आवे, तुझ पे अधिकार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, चल रहा घर ये मेरा बाबा जी तेरी दया से, चल रहा घर ये सभी ध्यान समझो, चल रहा घर ये मेरा बाबा जी तेरे, अॼु खां वठी केरु चवंदो भई असां था हलायूं घर, चल रहा घर ये मेरा बाबा जी तेरी दया से, चल रहा घर ये मेरा बाबा जी तेरी दया से, नींद लेती हूँ सुख की चिंता सब तेरे हवाले, नींद लेती हूँ सुख की चिंता सब तेरे हवाले, पूरा परिवार मेरा, पूरा परिवार मेरा तेरा करतार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार है, ध्यान तू रखना हरदम मेरे परिवार पर, ध्यान तू रखना हरदम मेरे परिवार पर, दया तू करना हरदम मेरे परिवार पर, दया तू करना हरदम मेरे परिवार पर, भक्तों की विनती बाबा, भक्तों की विनती बाबा, ये बारंबार है, बाबा जी तेरे भरोसे मेरा परिवार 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 है। बोल गोदरी वारे त गुरुअ ते विश्वास रखी करे, गुरुअ खे वक्त ॾियणो आहे त गुरु भी असांखे वक्त ॾियनि, गुरुअ जे नाले ते दान पुण्य करणो आहे, चवंदा आहिनि तुम एक पैसा दोगे वो 10 लाख, त हिकु पैसो बि असांजो मुश्किल सां निकिरंदो आहे, 10 लाख वठणा आहिनि त हिकु पैसो कढणो पवंदो न,
त 1 पैसो ॾियूं गुरुअ जे नाले ते त हू बराबर 10 लख रुपया ॾींदा आहिनि। कबीर भगत उन्हनि जो कमु कंदो हो ऐं हिकु ॾाढी सुठी हुन चादर ठाही। जीअं वो ॿाहिरि खणी पियो वञे, उनखे महीनो 2 महीना लॻा उहो चादर ठाहिण में। अॻे हथ सां वही उड़ंदा हुआ, त जीअं वञे पियो लोई कबीर जी घरवारी चएसि थी इहा सुठे दाम में विकिणे अचिजांइ, घर में कुछ भी राशन कान्हे, न खंड आहे, न दाल आहे, न चांवर आहे, ऐं फल ज़रूर वठी अचिजांइ, छो त ॿारनि वीचारनि चङनि ॾींहंनि खां खाधो न खाधो आहे। हाणे ही खणी थो वञे चादर, पुठियां लोई चईंसि सुठे अघ में विकिणे अचिजांइ। जीअं थोरो अॻियां वञे हिकु फ़कीर वेठो हो, चएसि थो ओ दरवेश मूंखे राति जो थधि लॻंदी आहे, मूंखे ये चादर तूं ॾेई वञ। हाणे कबीर संत हुयो, उनखे कॾहिं न चवण न ईंदो हो, उनखे पैसा घुरण बि न ईंदा हुआ वीचारे खे। छा कयईं, उन दरवेश खे उन फ़कीर खे चादर पाए करे हली वियो। हाणे दिलि में सोचे थो घर वेंदुमि त जेका लोई आहे उहा विढ़ंदी मूंसां, ऐं मां ॿारनि जो मुंहुं ॾिसी न सघंदुसि, ॿारनि वीचारनि खाधो न खाधो आहे, ऐं ख़ाली हथ मां घर कीअं वञा। वञी करे वेही रहियो गंगा नदीअ जे किनारे ते, वेठो पंहिंजी राम धुनी लॻाए ऐं भॻवान खे वेठो चए भई मुंहिंजे परिवार जी तोखे पारत अथई। जीअं पाण सभई भॼन में चवंदा आहियूं, बाबा हरदास राम असांजी पारत अथई, बाबा हेला राम साईं असांजी पारत अथई। तुंहिंजा आहियूं गुलाम हो, तुंहिंजा आहियूं गुलाम असांजी पारत अथई। बाबा हरदास राम असांजी पारत अथई। सुहिणा साईं कंवर राम असांजी पारत अथई। तुंहिंजे दर ते अचूं था सुबुह ऐं शाम साईं, तुंहिंजे दर ते अचूं था सुबुह ऐं शाम साईं, तुंहिंजी चौखट चूं था सुबुह ऐं शाम साईं, तुंहिंजी चौखट चूं था सुबुह ऐं शाम साईं। तोखे आहे प्रणाम हो, तोखे आहे प्रणाम असांजी पारत अथई। बाबा हरदास राम असांजी पारत अथई। सुहिणा साईं कंवर राम असांजी पारत अथई। तूं ही आहीं समायल मुंहिंजे रग में साईं, तूं ही आहीं समायल मुंहिंजे रग में साईं। ओ बिज केर आहे मुंहिंजो हिन जग में साईं, ओ बिज केर आहे मुंहिंजो हिन जग में साईं। तो ख़बर तो आना हो, तो ख़बर तो आना असांजी पारत अथई। बाबा हरदास राम असांजी पारत अथई। सुहिणा साईं कंवर राम असांजी पारत अथई। स्वर्ग खां सुहिणो बाबा तुंहिंजो हर द्वार आहे, स्वर्ग खां सुहिणो बाबा तुंहिंजो हर द्वार आहे। चवे थी दुनिया सारी सभिनि खां प्यारो आहे, चवे थी दुनिया सारी सभिनि खां प्यारो आहे। सुखन जो आहे काम हो,
बाबा गेला राम साई असांजी भारत जई। त कबीर संत पंहिंजे फैमिली जी पारत कंहिंखे वेठो ॾे? भगवान खे, राम भगवान खे वेठो ॾे। पुठियां ॾिसो छा थो थिए, पुठियां लोई वटि दरवाज़ो खड़के थो। जीअं दरवाज़ो खोले त सॼी टेम्पो किराने जी भरियल पई आहे। उहे चवनि था असांखे इहो माल लाहिणो आहे। चयसि तव्हां केरु आहियो? चयसि असांखे वॾी सरकार मोकिलियो आहे। अॼु तुंहिंजे घोट वॾी सरकार खे उहा चादर विकणी आहे ऐं उन्हनि उनजे बदिले इहो किरानो मोकिलियो आहे। जॾहिं किरानो अंदरि रखंदा वञनि सॼो रूम भरिजी वियो, हाणे जॻह ई न लभे। हीअ चए थी मां त 2-3 ॾींहंनि जो सामान चयोमांसि, त सॼे महीने जो वठी आयो आहे। अञा सामान ॿाहिरि पियो हुयो। चएसि हल हली करे कबीर खे सॾु करे अचूं, पुछूंसि भई सामान किथे रखूं। उते विया त कबीर पंहिंजे भक्ति में वेठो आहे। भगवान सां हुनजो कनेक्शन थियल आहे। वञी करे सॼी ॻाल्हि ॿुधाएसि थी। चएसि थी तव्हां जंहिंखे चादर विकणे आया न, उन सॼी टेम्पो मोकिली अथव किराने जी। हाणे हली करे ॿुधायो त इहो सामान किथे रखां। त ही कबीर सम्झी थो वञे भई केरु आहे वॾी सरकार? परमात्मा आहे। त हाणे जीअं थधि जो टाइम आहे, जिन जे बि घर में झूना कपिड़ा पिया हुजनि उन जूं गोदरियूं ठाहे करे ॿाहिरि ग़रीबनि खे ॾींदा वञो। भई घर में जेके बि ब्लैंकेट्स पयूं आहिनि झूनियूं, जेके यूज़ नथा करूं, चादरूं आहिनि, उहे उते असांखे डोनेट करणियूं आहिनि। जलगांव में बाबा वटि हज़ारनि खां वधीक गोदरियूं जमा थींदियूं आहिनि। बाबा जो नालो आहे गोदरी वाले बाबा। जिन खे बि ॿार न थींदो आहे उहो माता पंहिंजे हथनि सां गोदरी ठाहे करे जलगांव धाम, वाघोली धाम, पिंपरी धाम मोकिलंदा आहिनि ऐं बराबरि साल जे अंदरि उन्हनि खे ॿार थींदो आहे। एतिरियूं गोदरियूं उते जमा थी वेंदियूं आहिनि। हाणे जीअं थधि शुरू थी आहे त उते जलगांव धाम में सभु सेवादारी ट्रक में उहे गोदरियूं भरंदा आहिनि ऐं राति जो 10 बजे निकिरंदा आहिनि। ॾिसंदा आहिनि रस्ते ते जेके जेके वेचारा ग़रीब बिना चादर जे, बिना गोदरी जे, ब्लैंकेट जे सुम्ही पिया आहिनि, उन्हनि खे विझंदा वेंदा आहिनि उहे गोदरियूं। बोल बाबा हरदास राम साहिब की जय। त असांखे विश्वास रखणो आहे गुरुअ में, गुरुअ खे टाइम ॾियणो आहे ऐं गुरुअ जे नाले ते दान पुण्य बि करणो आहे। तुंहिंजा आहियूं तुंहिंजो दर, कीअं छॾे बाबा वेंदासीं, कीअं छॾे बाबा वेंदासीं। तुंहिंजा आहियूं तुंहिंजो दर, कीअं छॾे बाबा वेंदासीं, कीअं छॾे बाबा वेंदासीं। बाबा वेंदासीं,
तींजा आयो तींजो दर तींजे बाबा वेंदा से तींजा आयो तींजो दर कीअं छॾे बाबा वेंदा से कीअं छॾे बाबा वेंदा से तींजा आयो तींजो दर कीअं छॾे बाबा वेंदा से रोड रस्तनि खे सजायो गुल गुलाब जगरायो मूंखे तो विश्वास ईंदो बाबा दसा रोड रस्तनि खे सजायो गुल गुलाब जगरायो मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा हो मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा लीलाराम मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा लीलाराम ओ रत करेंगे बाल के हाणे पूरी कंदा रत कंदो हाणे ते हाणे पूरी कंदा रत करायो हाणे ते हाणे पूरी कंदा रत कमंडी हाणे ते हाणे पूरी कंदा आई दी ले कर बाबा तेरी जय कर जी डबी ले कर बाबा तेरी जय कर आई दी ले कर बाबा तेरी जय कर जी डबी ले कर बाबा तेरी जय कर खाली सोनो दियो सोनो कलश सजायो मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा दसा सोनी खाली सोनो दियो सोनो कलश सजायो ईंदो बाबा दसा मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा लीलाराम मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा दसा चंदन पूरो मटका पूरो जगमग ज्योत जगायो मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा दसा चंदन पूरो मटका पूरो जगमग ज्योत जगायो मूंखे विश्वास ईंदो बाबा लीलाराम मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा लीलाराम मूंखे विश्वास ईंदो बाबा लीलाराम रोड रस्तनि खे सजायो गुल गुलाब जगरायो मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा लीलाराम रोड रस्तनि खे सजायो गुल गुलाब जगरायो मूंखे विश्वास ईंदो बाबा लीलाराम रोड रस्तनि खे सजायो गुल गुलाब जगरायो मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा लीलाराम तेरी लीला तूं मनायो तूं मुंडा लायो मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा दसा तेरी लीला तूं मनायो तूं मुंडा लायो मूंखे पक्को विश्वास ईंदो बाबा लीलाराम ओ रत करींदे बाबा तेरे हाणे पूरी कंदा रत कंदा हाणे तेरे हाणे पूरी कंदा आई दी ले कर बाबा तेरी जय कर जी डबी ले कर बाबा तेरी जय कर बाबा तुमी न हारे रती करे करे देखो बाबा तुमी न हारे करे देखो बाबा तुमी न हारे रती करे करे देखो बाबा तुमी न हारे रती करे देखो तो रती सके हुआ बजाए देखो तो रती सके हुआ बजाए देखो बाबा देखो बाबा तुमी न हारे रती करे करे देखो राती लिया वाला बाबा दसा ओ हसमते करे ओ भाई हसमते करे आओ हसमते मते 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 ले रोए आए ले गाने बोल पर को आई समझ मता
सभई हाणे पहुची विया आहियूं वृंदावन में। सभई ॾिसो कृष्ण खे कीअं यशोदा माता खे कंप्लेन्स वेठियूं अचनि कृष्ण जो। सभई चार आयो ऐं सभई ताड़ियूं वॼायो धीरे धीरे। हाँ, ॻाल्हि सची चाहे मुंहिंजा कृष्ण प्यारा, ॻाल्हि सची ओ गोपियो तुंहिंजो नाम जन रोज़ प्यारा, गोपियो तुंहिंजो नाम ओ चवनि कृष्ण तुंहिंजो आहे तुंहिंजो, जय ब्रिज चलो मारो लाए, चवनि नींदर तुंहिंजो आहे, जय ब्रिज चलो मारो लाए।
बड़े वतन का सिंध के चमन का बड़े वतन का सिंध के चमन का मोदिए मोदिए मेरी संगात कोना मेरी जिंद मेरी बड़े वतन का मोदिए मेरी संगात कोना मेरी जिंद मेरी बड़े वतन का Oh,